हाँ तो भैया लोग नमस्कार प्रणाम। हमरे नाम है झरिया कि हमरे नाम है झरिया। हमारा स्कूल में पढ़ाई होला बढ़िया। माने बुझ जाइए भैया लोग, हमारा स्कूल में एक खाली जे लड़का पढ़ ले सन, माने एक खाली जे पढ़ ले सन तो एक दिन कामयाब होके झरिया में जाके काम करे सन। अरे दादा रे दादा, हमारा स्कूल में इतना ना बढ़िया पढ़ाई होला कि लड़का झरिया जाके अपना कान्हा पर छरिया ढोएला सन। यही के चलते अपना स्कूल के नाम झरिया पब्लिक स्कूल रखले बानी। कहे से कि बड़ पुरानिया लोग कह गए बड़े कि फेंक देले थरिया बलम गईले झरिया पहुँचे लेकिन ना। बहुत बढ़िया पढ़ाई होला हमारा स्कूल में। सर जी अरे उठा लिया मैडम जी, आई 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 आई। ये उठा लिया मैडम जी। अरे स्कूल में कुछ पढ़ाई है कि ना? ना, सब तो इंग्लिश में रलक हो। तो ये महाराज नर्सरी में जाई ना, छोट छोट लड़कन के कौआ उड़तले पढ़ाई। ना, हमरा तो खाली बड़का ABCD आवेला। तो का हो गई लोग इंग्लिश ना आवेला तो? अरे हमारा तो का कहारा ना आवेला, बाकी तबु अपन है विद्यालय के प्रिंसिपल बानी कि ना? हाय अरे ई कोनो जरूरी थोड़ी बा कि जे पढ़ले लिखले बा उहे आजकल मास्टर बनी। अरे आंगनबाड़ी में जाके देख ली ना, मैडम लोग को इहो ना पता हो कि ABCD में को अक्षर होला, बाकी आंगनबाड़ी में पढ़ावता लोग कि ना। हाँ तो यही से रउआ समझ जाई कि पढ़ाई लिखाई कोनो मायना नहीं के, बस घूस दी आ सरकारी टीचर बन जाई। एगो रउआ बानी कि खाली रउआ ABCD नहीं खे आवत तो इतना बड़का टेंशन ले लेल बानी। अच्छा छोड़ी चली बताई इंग्लिश में का रउआ आवेला? हमरा इंग्लिश में तो इहे आवेला, आई लव यू, आई मिस यू, आई हेट यू, हाय, बाय, गुड नाइट, गुड मॉर्निंग। बस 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 रहे दिए मैडम जी, रउआ ये नॉलेज के वजह से हमार काबिलेज होई चलता। अरे बाप रे बाप, इतना बिजोड़ रउआ नॉलेज बा। ए उठल लिया मैडम जी, रउआ से बस इतने नहीं हो रहा बा कि यही सोच सवर के हमारे स्कूल में पढ़ावे आवत रहे। काहे से कि रउए चलते 1500 पर 4 गो मास्टर पढ़ावत नहीं आज 15 साल से। अरे रउआ ना रहती तो हमारी स्कूल बंद हो गए रही। अरे रउए के देख के 1500 रुपया पर 4 गो मास्टर अभी ले टिकल बाड़े। ठीक बा, जाई पढ़ाई मत, नर्सरी में जाके लड़कन को ओला पाती सिखाई। जी सर। हम चलो तनी फीस वसूले के टाइम हो गइल बा। अरे आजकल के लड़का देत नहीं सनु, जाके निहोरा पाती करे पड़ता तब देता रह सुन।